पावर स्टार के फैन हमेशा एक डायलॉग मारेलन कि बहे पवन तो रोके कवन। जी एकदम ही डायलॉग आज जोन गाना आइल बा घाव दे देबे वो गाना पर फिट बैठता। गाना पे इतना तेजी से व्यूज आगे बढ़ रहा बा कि 8 घंटा में 3 मिलियन हो गई बा और बहुत तेजी से गाना वायरल हो रहा बा। अगर आप लोग नहीं खींचा देख ले तो जाके गाना के ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर देख सकत नहीं जा। और पावर स्टार पवन सिंह के जो एटीट्यूड खतरा जाना जला वो फुल एटीट्यूड ये गाना में आपके देखे के मिली। एक पहले एक और गाना आई रहे कि जिससे फंसेगी उसी को डसेगी, ओकरा बाद गाना आइल बटे और गाना ना बहुत बड़ा बवंडर बा। यही से कहाला कि पावर स्टार पवन सिंह से टकराइल केहू के बस के बात नहीं खे। जी हाँ, जब ये आवेलन तो फुल मूड में आवेलन। और आप लोग के गाना कैसा लागल बा हमरा कमेंट बॉक्स में जरूर बताई जा। हम ये गाना के 50 बार कम से कम देख चुकल बानी और ओकरा बाद कमेंट थोड़ा बहुत पढ़निया का पावर स्टार पवन सिंह के एग्रेसिव फैन होलन। ऐसा फैन केहू के नहीं दुनिया में का कमेंट करलन यार, एकदम दिल के छू जाइए आपके। तो आप लोग नहीं खींचा देख ले तो जाकर गाना के देख सकते जा। अब बाकी बड़का बिहारी के साथ नहीं जुड़ल तो भोजपुरी के बाद भोजपुरी में करे वाला भोजपुरी के बेटा के चैनल सब्सक्राइब करके जुड़ जाए जा।